देश भर म दिवाली तिहार के हे धूम। तिहार ल लेके सबो कोति खुशी अउ उत्साह के हे माहौल। सबो लोगन एक दूसर ल तिहार के देही शुभकामना। मुख्यमंत्री भूपेश बघेल अउ राज्यपाल ह प्रदेशवासी मन ल दिवाली तिहार के देहिस बधाई अउ शुभकामना। ओडिशा अउ राजस्थान सरकार ह अनियमित सरकारी कर्मचारी मन ल नियमित करे के करिस फैसला, जेकर बाद छत्तीसगढ़ म भी सरकार ऊपर दबाव बनाए के राजनीति शुरू। जनता कांग्रेस छत्तीसगढ़ के प्रदेश अध्यक्ष अमित जोगी ह कांग्रेस के नवा राष्ट्रीय अध्यक्ष मल्लिकार्जुन खड़गे ल लिखे हे पत्र। दुर्ग म कछुआ तस्करी करइया रैकेट हे सक्रिय। ये कछुआ तस्कर नागपुर, महाराष्ट्र ले कछुआ ला के दुर्ग, भिलाई अउ आसपास के क्षेत्र म करत रहिन बिक्री। भिलाई के नेवई पुलिस ह कछुआ के तस्करी करइया छह आरोपी ल करे हे गिरफ्तार। बिलासपुर के तोरवा थाना क्षेत्र म पुलिस ह लइकन के स्पोर्ट्स साइकिल चोरी करइया बदमाश युवक ल करिस गिरफ्तार। साथ म दू खरीदार भी हे गिरफ्तार। आरोपी युवक मध्य प्रदेश ले ट्रेन म आके साइकिल के करय चोरी। अगले हफ्ता ले समर्थन मूल्य म धान के सरकारी खरीदी होही शुरू, जेकर तैयारी हे जारी। 26 अक्टूबर ले खरीदी के ट्रायल होही शुरू। धान खरीदी बर 5,50,000 गठान बारदाना के हे जरूरत, 1,43,000 बारदाना बस मिल पाए हे राज्य सरकार ला। बिलासपुर के सकरी थाना क्षेत्र म पुलिस ह एक युवक ल देसी कट्टा के संग करे हे गिरफ्तार। दरअसल, युवक अपन दोस्त मन ऊपर रौब देखाए बर कट्टा के संग इंस्टाग्राम म फोटो करे रहिस वायरल, संगे संग लोगन ल देवय धमकी। भगवान राम के ननिहाल चंदखुरी म मनाए गइस दिवाली तिहार। माता कौशल्या के मंदिर म 31,000 जलाए गइस दिया। भिलाई विधायक देवेंद्र यादव के संग राजीव युवा मितान क्लब के लोगन पहुंचिस मंदिर परिसर। पाछू 3 साल ले दिवाली के दिन हमर राम सांस्कृतिक समिति करत आवत हे दीपदान। जांजगीर चांपा के बलौदा पुलिस ह महिला के अश्लील फोटो एडिट कर व्हाट्सएप म वायरल करइया खिसोरा गांव के रहइया आरोपी अविनाश राठौर ल करिस गिरफ्तार। स्त्री अशिष्ट रूपण प्रतिषेध एक्ट के तहत होइस कार्रवाई। अउ कांकेर के चरामा वन परिक्षेत्र के ग्राम सारधू नवागांव के एक घर म घुसरिस तेंदुआ। रात के अंधेरा म घुसे तेंदुआ ल बिहनिया देखिस घर के मालिक, जेकर बाद वन विभाग के अधिकारी मन ल दिए गइस सूचना। तेंदुआ के घुसरे ले गांव म दहशत के माहौल।